संगवारी रे, आबे जोरातरई के बाजार मा। संगवारी रे, आबे जोरातरई के बाजार मा। संगे गोठियाबो जाबो, संगे गोठियाबो रानी नदिया के कछार मा। संगवारी रे, आबे जोरातरई के बाजार मा। संगवारी रे, आबे जोरातरई के बाजार मा। संगे गोठियाबो जाबो, संगे गोठियाबो रानी नदिया के कछार मा। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार अउ आप मन देखत हो आपके अपन चैनल मोर मितान चैनल के खास कार्यक्रम हमर सगा। अउ जइसे कि आप मन जानत हो, मैं लगातार हमर मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ पुराना से पुराना कलाकार मन ला आप मन के बीच में लेके आवत रहिथन। तो यही सिलसिला में हम आए हन आज राजनांदगांव जिला के ग्राम जोरातरई में। अउ जोरातरई में हमर बीच में हवे ये ग्राम के जो है चिंताराम साहू जी और ओकर धर्मपत्नी कुसुम साहू जी है, जो लगातार अपन लोक सुर छत्तीसगढ़िया दाई के अचरा म लोक कला मंच के माध्यम से गांव-गांव में प्रस्तुति दे बर जाथे अउ सुग्घर सुग्घर छत्तीसगढ़ी गीत गा के हमर छत्तीसगढ़ी कला संस्कृति के, छत्तीसगढ़ महतारी के जस बगरावत हे। और मैं बता देना चाहत हूँ आप मन ला कि ये जो एखर लोक कला मंच है, एखर प्रमुख संस्थापक चिंता भैया जी है। साथ ही साथ खुद के रचना भी अपन ये गीत संगीत में करथे, दूसर के गीत ला गाए नहीं और बढ़िया कार्यक्रम देथे गांव-गांव में। और इखर से हमन गोठ बात करबो कि इखर मन के जो है कला यात्रा के शुरुआत कैसे होइस हे, कैसे संगीत लाइन में आना होइस हे, विस्तार से चर्चा करबो हमर ये मोर मितान चैनल के खास कार्यक्रम हमर सगा के माध्यम से। तो साहू जी, आप मन के तो बहुत बहुत स्वागत है सबले पहली हमर मोर मितान चैनल में आप मन के। सबसे पहली तो मोर मितान चैनल ला जय जोहार, अउ साथ साथ छत्तीसगढ़ के जतेक, हिंदुस्तान के जतेक आम जनता है, ते मन ला जय जोहार। जय जोहार मितान चैनल। जी। तो साहू जी, आप मन हमर दर्शक मन ला बताहू, आप मन के जो ये संगीत लाइन में कैसे टाइप के आना होइस हे, शुरुआत कैसे होइस हे, आपके उम्र कतेक रहिस होही जब आप मन ये संगीत लाइन में आप कदम रखे हो तब? शुरुआत होइस हे मोर नाचा गाना से। जी। मैं हा नाचा में, बिहाव बाजा में परी बनत रहेंव। अच्छा। अउ हमर जो हमर बाप रहिस, वो सहयोग करे मोर। जी। कि जा तेहा नाचे गाए बर, ऐसे कहिके। अउ गाना गाँव में बहुत। तो मोला पसंद करे लोगन ह। जी। अउ कथे, "एला लेगबो तोर लइका ला," ऐसे कहिके। तो लेगो, नाचाओ, गवाओ, दुनिया में नाम रोशन करो, ऐसे कहिके। तो मैं 12 साल से नाचत गावत आवत रहेंव, अउ नाचत गावत आवत आवत मोला दूरदर्शन में घलो कार्यक्रम दे के मौका मिलिस। जी। मोला अतेक खुशी होइस, वाह वाह कहिके। तो दूरदर्शन में कार्यक्रम दे के बाद में मैं हा थोड़ा से अब सियाना असन उम्र के लिहाज से अब ये नाचे गवई ल छोड़े जाए अउ गाना लिख के, रचना करके खुद के गांव अउ छत्तीसगढ़ हिंदुस्तान में नाम रोशन करंव। तो मैं हा लगभग 2 साल में चार ठो गाना लिखेंव अउ चार ठो गाना लिख के गवैया खोजेंव। जी। हमर जोरातरई में बहू मन ला पूछेंव, बेटी मन ला पूछेंव, "तुमन मोर सन गाहू का वो?" जी। मोर गाना ह भगवान में जुड़े हे, दुर्गा दाई में जुड़े हे, अउ अच्छा अच्छा शब्द म हे। तो आजकल जानथस ना, छत्तीसगढ़ के जी, जी। माई लोगन मन ला, अउ पुरुष मन ला, हमर ददा गारी दिही, त हमर ससुर गारी दिही। जी। तो हमर इहाँ हमर पत्नी जी हे, जी, जी। हमर बाई हा, जी। ए हा कथे, "हमर बेटी ल सिखो ना, सोहद्रा ला," ऐसे कहिके। जी। तो सोहद्रा ला मैं नहीं पूछेंव, पहली दमांद ला पूछेंव। सुखदेव, सोहद्रा हा मोर सन गाही का, ऐसे कहिके। अउ ये सब गाना जो हमर यूट्यूब में चलत हे अभी, जी। ये मन ला गा के सुनाएंव। सुनाएंव तब ये तो यहो भाग्य हे बाबू किथे दमांद ह, जी। सुखदेव ह। तो दमांद अउ बेटी ला मेहा ससुरार गे हे पुरदा में, वहाँ से बुला लेंव जोरातरई में। जी, जी। जोरातरई में बुला के ओला लगभग मैं 11 महीना सिखोएंव ओला। बहुत मेहनत करेंव कि गा ले बेटी अउ दुनिया में नाम रोशन कर लेबो, जी। ऐसे कहिके। अउ आज गाना गाए के हमन ला मौका मिलिस, यहीं पहली शुरू करेन हमर जोरातरई से। जी, जी। हमन समझ बोहनी करेन। तो मैं हा गाना लिखे हौं कि दुर्गा पूजा में जाके दुर्गा पूजा के जितना सदस्य रहिस, ओमन ला बताएंव कि मैं गाना लिखे हौं गा, वो कैसे हे, तुहरो मन के सलाह मशवरा होना चाहिए। अउ फेल कर दूँ तो फेल हो जाहूँ, अउ अच्छा हे कहू तो अच्छा हो जाहूँ। त गाना ला गा के सुनाएंव सबो ला, तो ये तो अच्छा गावत हस तेहा। जी, जी। त तेहा सातेक दिन प्रोग्राम ला रख दे किथे। तब हमर बेटी ल किथंव, सातेक दिन रखेन बेटी, अउ गाबोन अइसे कहिके। तब सातेक दिन अनाउंस करिन अउ हमर चौक में, जोरातरई के दुर्गा मंच में, गांधी चौक में, अतेक आदमी दिलीप भैया कि मैं फूले नहीं समाय, का बताऊं। बिल्कुल। तब से मोर हौसला बढ़िस अउ आज गीत अउ संगीत ला सर्वश्रेष्ठ महत्व देत आत हूँ। अच्छा। अउ जब तक सांस रही तब तक करहूँ, लिखहूँ अउ गाहूँ अउ मोर बेटी ल गवाहूँ अउ मोर पत्नी ल गवाहूँ। जी, बिल्कुल, बिल्कुल। आप मन के अउ गीत संगीत ला वाकई में दर्शक मन पसंद करत हे, सुनत भी हे। लगातार जितना भी हम देखथन आप मन के गीत में, ज़्यादातर देखथन तो माता रानी मन के सेवा गीत आप मन ज़्यादातर ज़्यादा गाए हो। हाँ। और बहुत सुघर आप मन के जो ये गीत सुने बर मिलथे हमन ला। तो मैडम जी, आप मन हा ये जो संगीत यात्रा में आप मन हा पहली, जैसे आप तो शादी के बाद आप मन भी शुरुआत होइस हे कि ओकर पहली भी आप मन हा कुछ स्कूल में या फिर कहीं आप मन कार्यक्रम दे बर जात रहो, कोई संस्था जुड़े रहो? ये शादी होइस हे त एकर साथ ये गात हों, ये सिखोथे मोर पति ह। तो ओकर पहली वो कोई जुड़े रहो संगीत लाइन में? संगीत लाइन में नहीं सीखे हन ऐसे। जो स्कूल में जान ना, जी। त सर मन हा गाना गवाए। अच्छा, वही अच्छा। ला गात रहे हन। अभी ससुराल आए के बाद पूरा आप सीख गए, मान के ससुराल चलो। आए के बाद ये सिखोइस हे। जी। तो एकरे साथ दोनों झन गुनगुनात रहथन बैठे बैठे। तो ये अभी जैसे आप मन हा ये कार्यक्रम दे बर भी जात हो साथ में सब, आप दोनों झन जात हो, आप मन के बेटी भी जाथे। घर परिवार में भी आप मन हा लगातार आप काम भी करे ल पड़थे, है नहीं? हाँ। तो सब ये सब चीज ला कैसे मेंटेन करथो? काबर आप ला रिहर्सल भी करना है, तैयारी भी करना है। तो एक महिला होए के नाते कैसे एखर मन के तैयारी रहिथे आप मन के? घर के काम जल्दी जल्दी कर लेथन। जी। ओकर बाद में अपन जहाँ जाना रथे वहाँ जाथन, सीखना रथे वो सीख लेथन दोनों झन जी। बैठे बैठे। हाँ। हाँ। जी। तो साहू जी, आप मन के एक आध ठन गीत हमर दर्शक मन ला आप मन सुनाना चाहो, आप मन के एक आध ठो गीत होही तेला। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। दर्शक मन तैयार हे, दो लाइन आप मन सुनाहू तो। मैं हा दिलीप भैया, जी। पहली श्रेय हम मोर गांव के, गांव ही ले देत हूँ। जी, बिल्कुल, बिल्कुल। तो गांव ही के गाना ला आगू गा देत हूँ। बिल्कुल। संगवारी रे, आबे जोरातरई के बाजार मा, संगवारी रे, आबे जोरातरई के बाजार मा। संगे गोठियाबो जाबो, संगे गोठियाबो रानी नदिया के कछार मा। संगवारी रे, आबे जोरातरई के बाजार मा। संगवारी रे, आबे जोरातरई के बाजार मा। बहुत सुंदर साहू जी, आप मन के वाकई में आवाज़ हे, बहुत मधुर आवाज़ में आप मन ह प्रस्तुति देत हव। जितना भी आप मन के गीत हम देखेन आप यूट्यूब मन में, बहुत सुघर सुघर गीत के रचना खुद वो आप मन स्वयं करत हव, गीत के आप रचना, ये बहुत बड़ी उपलब्धि हे आप मन के। साहू जी, आप मन के पढ़ई लिखई के बात करें तो कहाँ तक होहे आप मन के पढ़ई लिखई? पढ़ई लिखई दिलीप भैया, पढ़ई लिखई मोर ओको कचकनी नहीं होहे। अच्छा। मैं हा नानपन में एक दिन स्कूल गेंव, जी। भर्ती करिस। पहिली नानपन में भर्ती कर देत रहिस हे सियान मन ह। तो नानपन में भर्ती करिस त स्कूल गेंव एक दिन, तो कोंटा में बइठे रहेंव। तो वो पता नहीं कौन से अक्षर हे, तेला लिखे ल कहा गुरुजी ह। अच्छा। वो कुर्रे गुरुजी हे। मैं ह लिखंव, तो वो बनबे नहीं करे। अच्छा। तो अच्छा जमइस। मतलब, अच्छाच मारिस भाई। तो वो दिन से जाना ही बंद कर देंव मैं ह। अच्छा। एक दिन गे हों स्कूल, लेकिन गुरुजी से ज्यादा प्राथमिकता मोर लइका, मोर बच्चा मन के अउ मोर बाई जी के हे, जी। जे ह मोला सिखोथे अक्षर ला, अउ अइसे लिखथे, रा ह री अइसे बनथे, मा ह मी अइसे बनथे, अइसे बताथे। तो अइसे लिख लिख के मैं ह अपन मनगणित लिख लिख के अउ ये मन ला पूछ पूछ के आगे बढ़त हौं दिलीप भैया। जी। साहू जी, आप मन बतात हो कि आप मन एको कन पढ़े नहीं हो, लेकिन पढ़े नहीं हो, ओखर बावजूद भी अब आप मन बतात हो, आपके धर्म पत्नी जी अउ लोग बच्चा मन के माध्यम से आप मन हा सीखे हो पढ़े लिखे बर, मान के चलो। अउ लगातार अच्छा अच्छा आप मन रचना करत हो, कितना एक चुनौती मानत हो, काबर कि एक बिना पढ़े लिखे से अब सीखत हो, अभी ये उम्र में सीखत हो, मान के चलो, कितने साल हो गिस होही आप मन ला ये पढ़े लिखे ला भी सीखे? मोला पढ़े लिखे ला सीखे हों लगभग 2006-7 में ज़्यादा सीखे हों मैं, हाँ। अच्छा। अउ 2006-7 में मैं परन कर लेंव, ठान लेंव कि अब मैं नचई गवई अउ परी बनई ल छोड़ देंव, त अपन रचना करके गीत लगाहूँ अउ छत्तीसगढ़ के वासी मन के प्रशंसा लूहूँ अउ छत्तीसगढ़ में नाम रोशन होए। जी। अइसे कहिके मैं हा अतेक मेहनत करेंव दिलीप भैया। 2 साल में चार गाना लिखेंव। अच्छा। 2 साल में चार गाना लिखेंव अउ मैं भूखे पियासे रहि जाऊँ, मोला खाए के चिंता न पिए के चिंता, अउ केवल गाना ही लिखे के चिंता। जी, जी, तो एक जुनून, मतलब, वो समय आपके एकदम उत्पन्न हो गे रहिस, हाँ। मान के चलो कि मोला सीखना छे पढ़े लिखे बर, अउ मोला गाना लिखना है, गाना। हाँ। अब ये संगीत लाइन में ही हमला अब काम करना है, इसे, हाँ। जो जुनून ही रहिस हे, जेन हा आप ला खाए पिए के भी, मतलब, त्यागे ल पड़े, ऐसे हाँ। शायद। तो मैं दिन भर अपन टेबल में बैठंव दिलीप भैया। जी। तो फेर लिखंव, फेर बिगड़ जाए, फेर चीर के फेंकंव। जी, जी। फेर लिखंव, फेर बिगड़ जाए, फेर चीर के फेंकंव। ऐसे ऐसे ओला कंप्लीट करके गाए बर इकर मन कर सुनाए बर, बाई जी करा, बेटी मन करा कि ये गाना कैसे है, ऐसे कहिके। जी। तो इकरो मन के श्रेणी मिलिस, वाह, वाह, ये तो अच्छा गाना बना हस का, ऐसे कहिके हमर, ऐसने बोलथे हमर पत्नी जी ह। खुशी मिलथे अउ तो खुशी मिलिस मोला। हाँ, हाँ। तो जब गाना कंप्लीट हो गे, तो मोला गायिका के बड़ा परेशान होत रहिस हे, दिलीप भैया, जेला मोर बाई अउ मोर छोटे बेटी सुभद्रा हा पूरा करिस। पूरा करिस, मान के। तो आप मन भी तो बहुत सुघर गाना गात हो, तो हमर दर्शक मन ला आप दोनों के स्वर में, आप तो अभी सिंगल गाए रहो, तो आप दोनों के स्वर में बढ़िया दर्शक मन तैयार है, एक ठन गाना सुन लेते हैं ऐसे करके, तो बिल्कुल दोनों झन के स्वर में। गौरी गौरा आगे गा, गौरी गौरा आगे, गौरी गौरा आगे गा, गौरी गौरा आगे। ए देवारी सुरहुत्ती के तीर म गौरी गौरा आगे ना। ए देवारी सुरहुत्ती के तीर म गौरी गौरा आगे ना। चुक चुक ले तोरे मुँह दिखे। हे गौरी गौरा। चुक चुक ले तोरे मुँह दिखे मन मोहा गे ना, गौरी गौरा आगे। हाय। गौरी गौरा आगे गा, गौरी गौरा आगे। ए देवारी सुरहुत्ती के तीर म गौरी गौरा आगे ना। ए देवारी सुरहुत्ती के तीर म गौरी गौरा आगे ना। बिल्कुल, बहुत सुघर आप मन के आवाज में हमर दर्शक मन ला गीत सुने बर मिलिस। वाकई में अभी तो देवारी तिहार अभी आने वाला है, गौरी गौरा के भी सीजन भी आने वाला है, और बहुत मधुर स्वर में आप मन एक गीत ला भी निकाले हो। हाँ। तो आप मन हा जैसे बताहू हमर दर्शक मन ला दीदी कि जैसे अभी आप मन हा गीत में अभी जाथो गांव गांव प्रस्तुति दे बर, जनता के आशीर्वाद मिलथे, कैसे एक मन में उत्साह लगथे, कैसे आप मन ला अनुभव होथे इसी चीज ला, जैसे आप मन गांव गांव प्रस्तुति दे बर जाथो तो? जाथन ना, बहुत खुशी लगथे, बहुत सम्मान मिलथे। जी। मंच में अच्छा लगथे जाथन त। जी, जी। वहाँ से आए के हिले के मन नहीं लगे। बिल्कुल। घर आए के मन नहीं लगे। जी। अच्छा लगथे। हाँ। तो आप मन के अगर बात करन तो घर परिवार में आप मन कौन कौन रथव, के झन बाल बच्चे हे आप मन के? मोर बेटा हे एक झन श्रवण कुमार, ए मोर पति, तीन झन रथन में, तीन झन हन। अच्छा, जी। बेटी मन तो ससुरार चल दिस, सोहदरा हे। जी। सुनीता हे, वो मन चल दे। एक झन बेटा अपन चाचा कर रथे, जी। हरिचंद। जी, जी, बहुत सुघर। तो साहू जी, आप मन जैसे अब बतात रहे हो कि आकाशवाणी में आप मन ह जो है नाटक भी करे हो करके, तो वही कब के समय के बात रहिस होही जब आप मन के जो ये नाटक ह दूरदर्शन में आए रहिस ते? ये और वो कौन से नाटक रहिस हे, कौन कौन कलाकार मन के साथ आप मन ह वो नाटक ला करे रहो? ये हा हमन ला दूरदर्शन में काम मिले रहिस हे, सन तो मोला नहीं मालूम है, जी। लेकिन शायद 15-16 साल पहले। तो फिरतूराम हवलदार रहिस हे। तो फिरतूराम हवलदार भेड़सर के हे वो ह। जी। तो मोर कला देखिस तो हमन तोल काम देबो। अउ बहुत सुंदर गाथस तेहा। जी। त हमर भरम के भूत नाटक ला हमन दूरदर्शन में देत हन, रायपुर दूरदर्शन में। जी। त तेहा ओमे काम करबे अइसे कहिके। त मोला खुशी लगिस हे दिलीप भैया। जी, जी। अतेक खुशी लगिस, वाह, वाह, मैं तो आनंद हो गे रहूं। हाँ, हाँ। तो हमर रसमड़ा वाले जनक काका रहिस हे, पुसऊ काका रहिस हे, अउ राम प्रसाद रहिस हे, जेहा एमन हा आज के डेट में स्वर्गवास हो गए हे, जी। खलथे थोड़ा से। अउ फिरतूराम हवलदार, फिरतू भैया, वो भी खत्म हो गए हे। जी। जिकर गांव जाथों अभी मैं हा ओकर घर ला देखथों त थोड़ा से मोला कष्ट लगथे अउ याद आथे। तो हम दूरदर्शन में गेन अउ शूटिंग करेन अउ हमन ला चेक दिस, जी। 750 रुपया के चेक दे रहिस हे। जी, जी। तो वो चेक ला मैं बंधवा के रखे रहे हूँ, फ्रेमिंग करके। अच्छा। वो हमर पहली खदर छानी रहिस हे, जी। खपरा छानी हे दिलीप भैया। जी, जी। तो वो फ्रेमिंग में उही में चुहू गे, तहान वो खराब हो गे, मैं आप ला नहीं देखा पात हूँ अभी। जी। तो वही मोर आखिरी प्रोग्राम रहिस हे, अउ मोर कलाकार मन बड़े-बड़े सब चले गए, स्वर्गवास हो गए। जी। तो मैं सोचे अब सब मोर कलाकार मन चल दिस, तो मैं तो हूँ, तो मैं का करूँ? तो मैं खुद के रचना करके अउ गा के अउ बाई ला अउ बेटी ला गवा के अउ छत्तीसगढ़ हिंदुस्तान के नाम रोशन करत हूँ। अउ इही नाम रोशन के ला देख के दिलीप भैया, आप मन मोर घर अंगना में आ हो, मैं बहुत बहुत आभारी हूँ आपके। अउ मोला फूले नहीं समात हूँ, अतेक खुशी हो गए हूँ। दिलीप भैया, तेह मोर घर में आ हस, ऐसे मोर मन में सोच सोच के मैं अतेक पुलकित हूँ अउ खुशी हूँ दिलीप भैया। नहीं, हमरो सौभाग्य है कि आज आप मन के संग हमर भेंट होवत हे, आप मन के घर में आ हन, बिल्कुल हमला भी खुशी होथे कि आप मन हमन ला सादर निमंत्रण करे हो। हमर सौभाग्य है कि आप मन हमला, आप मन ये लायक समझे हो। बिल्कुल। आप मन के ये लोक कला मंच में अगर बात करें तो लगभग के झन कलाकार के टीम है, मान के चलन? हमर लोक सुर छत्तीसगढ़िया दाई के अछरा म लोक कला मंच, ग्राम जोरातरई। हमर पार्टी में है लड़की मन ह छः-सात झन हे। जी। अउ वाद्य पक्ष में 8-10 झन, अउ दू झन ए दे हमन हन। तो मान के चलो मोटा मोटा में 15-20 झन हे, हाँ, मान के चलो। 15-20 झन हवन हमन ह। जी। अउ जैसे कार्यक्रम लगाए बर आथे त हमन एकदम अड़कू वाले बात नहीं करन दिलीप भैया। जी। तोला अतना देच बर हे ऐसे। काबर हमला हमर हिंदुस्तान, हमर छत्तीसगढ़ के नाम रोशन ला ज्यादा प्राथमिकता देथन। जी, जी। हमन पैसा नहीं देन। पैसा तो सब कमा लेथे, लेकिन नाम कोनो नहीं कमा सके। जी। लेकिन नाम कमाबे त ओकर बर मेहनत अउ दृढ़ शक्ति लगा लगथे। तो वो काम करके आज आगे बढ़त हूँ। अउ दिलीप भैया, आपो मन के आशीर्वाद रहे, अउ देत हो, अउ आ हो मोर घर में। बिल्कुल, भगवान के, परमात्मा ऊपर वाला का आशीर्वाद रही, अउ आप मन के मेहनत सबसे बड़ी बात है मेहनत है, आप मन करत हो तो बिल्कुल वो मुकाम में आप मन पहुँचो, जनता स्वीकारत भी है आप मन ला, पसंद भी करत आप मन के गीत संगीत ला। आप मन ये क्षेत्र में गुरु कोन ला मानथो आप मन हा? ये क्षेत्र में तो गुरु अभी मैं हा, मोर गुरु मन तो चले गए हे, लेकिन मोर गुरु अभी रसमड़ा वाले जो मटेवा पार्टी में न्यायिक दास, झुमुक दास मन सन असली मेन रोल करत रहिस हे जनाना के। जी। और वो समय में परी के रोल करत रहे हों। अच्छा, अच्छा। तो मोला राम प्रसाद यादव जी ह रसमड़ा के, मोला गाए बर सिखाए हे, "नहीं, नहीं, ते ऐसे कैसे गात हस, ऐसे गा तब अच्छा लगही।" अच्छा। ऐसे तो वो मन ला श्रेणी देत हूँ मैं कि वो मन मोला सिखोइस, अउ आज अतका दूर जाए के, आगे बढ़े के मोला मौका मिले हे, तो मैं ह बहुत खुशी हूँ दिलीप भैया। साहू जी, आप मन हा, आपके जीवन, ये जो कला यात्रा के जो जीवन के हम बात करन, अनुभव, आपके अनुभव के बारे में हमर दर्शक मन ला साझा करहू कि कहाँ-कहाँ प्रस्तुति दे बर आप मन गे हो, अउ इतना साल के जो आप कलाकारी में का-का आप मन ला सीखे ले मिलिस, कैसे अनुभव करथव, दर्शक मन से आप मन साझा करहू। हाँ, तो सबसे पहली तो मैं 12 साल के रहेंव, नाचे कूदे बर जांव, तो मोला अतेक मया मिले, टूरी मन ह तक अपन गोद में उठा ले दिलीप भैया। जी। अतेक मया मिले मोला। अउ आज मया पावत आत हूँ अउ खुश हूँ। तो प्रोग्राम हमन जैसे आथे, तो अभी हमन पुरदम प्रोग्राम दे हन, लॉकडाउन के पीछे, जी। पहली पुरदम दे हन, ये हमर मनगटम दे हन, हमर जोरातरई से स्टार्ट करे हन पहली, दो प्रोग्राम तो हमर जोरातरई में गे हन, दे हन, जे ह हमला खुशी यहीं से ऊपर जाए के मौका मिलिस। डोम्हा टोला में दे हन, बरगाही में गे रहेन, मंत्री आ रहिस हे, तो मंत्री हमला गला लग के सम्मान करिस। जी। तो अतेक आनंद आइस हे। अउ जैसे हम गाथन तो अपन राजनांदगांव के प्रशांत सुराज रिकॉर्डिंग स्टूडियो के सराहना वहू ल देत हूँ कि मोला गवाथे अउ अपन संगीत निर्देशन करथे। तो ऐसे ऐसे है दिलीप भैया, अउ बहुत खुशी रहिथौं मैं। सबसे पहली ये भी सराहना करत हूँ दिलीप भैया कि हमर पिछले में इंदिरा बघेल सरपंच रहिस हे अउ बला के सम्मानित करिस मोला, वहाँ से आनंद मिलिस मोला। अउ मोर गांव में गौरी गौरा के गाना ला मैं निकालेंव। जी। अउ प्रशांत स्टूडियो राजनांदगांव के निर्देशन में, संगीत में। जी। तो मैं एल्बम बनाएंव ना, तो सब ला कहेंव, "करसा बोहे बर आहू वो," ऐसे कहिके। जी। तो मैं जे नहीं कहे रहेंव ना, वहू आगे। अतेक मदद अउ अतेक प्यार मिलथे मोला ये गांव से। ये गांव से प्यार मिलत हे, अउ ये गांव से प्यार मिलत हे, तब बाजू गांव से प्यार मिलत हे, बाजू गांव से प्यार मिलत हे, त ओकर आगे गांव से प्यार मिलत हे। ऐसे ऐसे बढ़त जात हों दिलीप भैया। बिल्कुल, बिल्कुल। तो गांव के सबसे पहली सराहना मैं गांव के, हमर गांव वासी ल दूहूँ, सरपंच ल, हमर गांव के एक एक नागरिक जो है, लइका बच्चा, दाई ददा, भाई बहिनी, ममा मामी, सब ल मैं सराहना देत हूँ कि तुहर मन के आशीर्वाद ह मोला लगे हे। जी। अउ यही आशीर्वाद ल लेके मैं आगे बढ़त हूँ। गांव के नाम रोशन करे बर मैं ह दिन अउ रात एक कर दूहूँ दिलीप भैया। जी। अउ मोर गांव के नाम रोशन हो, मोर गांव के आदमी के नाम रोशन हो, अउ मोर गांव ला जन जन जाने, मंत्री से लेके मोर हिंदुस्तान जाने, तो मोला अतेक खुशी होही अउ होवत हे। बिल्कुल। अभी आप मन के तो बहुत सारा हम देखेन के ऑडियो वीडियो एल्बम आ चुके हैं। अभी आने वाला समय में यदि बात करन तो अभी अउ आप मन के कुछ तैयारी चलत होही नवा गाना के? मोर तैयारी चलत हे, दो गाना हे अभी, जेकर रिकॉर्ड होए बर जात हे, ट्रैक आ गे हे। अउ मोर जो गाना हे दिलीप भैया, ओमे शब्द अच्छा अच्छा चुन के गाथौं, जे हे पुराना पैटर्न में रहिथे, जी। जो हमर परंपरा में रहिथे। परंपरा में रहिथे। एक झो लड़की ह अपन ससुराल ले मइके जात रथे, तो अपन ससुराल ले मइके जात रथे, तो में वो देखथे एक लड़का ह, तो ओला बोलथे, "ते कहाँ जात हस वो? आजकल के दिन ह, जमाना खराब हे।" तो अपन गाना के माध्यम से बताथे ओला, ए वो जवैया जाने वाली संग के संगवारी बना ले, ए वो जवैया जाने वाली संग के संगवारी बना ले, संगवारी बना ले मोला तीर म रेंगा ले, संगवारी बना ले मोला तीर म रेंगा ले। थके होबे तैं हा बही छइहां म सुरता ले, थके होबे तैं हा बही छइहां म सुरता ले। ए वो जवैया जाने वाली संग के संगवारी बना ले। हवस तैं अकेल्ला, हवस तैं अकेल्ला, हवस तैं अकेल्ला, संगवारी बना ले मोला। तिरवर मझनिया गोई, टूरा मन हे मुछेल्ला। तिरवर मझनिया गोई, टूरा मन हे मुछेल्ला। झन डर्राबे मोला बहिनी, झन डर्राबे मोला बहिनी, भाई तैं बना ले। ए वो जवैया जाने वाली संग के संगवारी बना ले, संगवारी बना ले, संगवारी बना ले, भैया तैं बना ले। बहुत सुघर साहू जी, वाकई में बहुत बेहतरीन आप मन के खुद के स्वयं के रचना और मधुर स्वर में आप मन के वाकई में बहुत बेहतरीन हे। हमर मोर मितान चैनल देखइया दर्शक मन ला जात जात आप मन का सुझाव, का संदेश देना चाहू हमर चैनल के देखइया संगवारी मन ला? जतेक चैनल, मोर मितान चैनल के देखइया संगवारी मन ला बस अतके कहत हों, धन्यवाद देत हों अउ देखथव मोर गाना ला अउ मोला सराहना देथव, एकर बर मैं आभार प्रकट करत हों। बहुत बहुत खुशी आथे मोला अउ खुशी लगथे अउ आम जनता के सराहना मिलके। आप मन कुछ कहना चाहो हमर मोर मितान चैनल के देखइया मोर संगवारी मन? मितान चैनल ला जय जोहार, छत्तीसगढ़ जय जोहार। जी, बहुत बहुत आप मन के धन्यवाद हे साहू जी, जो आप मन हमन ला कीमती समय दे हो। आप मन के बहुत बहुत धन्यवाद करत हन हमन मोर मितान चैनल परिवार की ओर से। जय जोहार चैनल ला मैं ह अपन दिल से, अपन हृदय से आभार प्रकट करत हौं, जे ह मोर कर आके मोर जैसे अंगूठा अनाड़ी कर इंटरव्यू लेत हो, एकर बर मैं बहुत बहुत धन्यवाद देत हौं दिलीप भैया, हाथ जोड़ के धन्यवाद देत हौं। तो संगवारी हो, ये रहिस हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के बेहतरीन गायक चिंताराम साहू जी अउ ओकर धर्मपत्नी कुसुम साहू जी, जो लगातार लोक सुर छत्तीसगढ़िया दाई के अचरा म लोक कला मंच के माध्यम से सुग्घर सुग्घर प्रस्तुति देथे गांव गांव में जाके, और छत्तीसगढ़ी कला संस्कृति के सुग्घर जस बगरावत हे। ओखर सन हमन ह गोठ बात करेन हमर मोर मितान चैनल के खास कार्यक्रम हमर सगा में। संगवारी हो, मैं आशा करत हूँ आप मन ला हमर छोटे से गोठ बात पसंद आइस होही, और पसंद आइस होही तो बिल्कुल हमर ये वीडियो ला लाइक करहू, शेयर करहू, और यूट्यूब में देखत हो तो मोर मितान के यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। फेसबुक में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज ला लाइक कर देना है। ओखर अलावा हमर मोर मितान के जो है वेबसाइट भी है, न्यूज़ पोर्टल भी है, तो www.mormitan.in में भी जाहू, तो ओमे भी आप मन ला लगातार छत्तीसगढ़ से जुड़े हुए खबर अपडेट आप मन ला मिलत रही। तो अभी के लिए हमला दव विदा।